जय जोहार संगवारी हो, आप मन के फिर से स्वागत हवे हमर यूट्यूब चैनल में। त संगवारी हो, आज के वीडियो में हमन बात करबो हमर छत्तीसगढ़ राज्य के टॉप 5 नॉन टेक्निकल यूनिवर्सिटी के बारे में। अगर आप मन ह मोर टॉप 5 टेक्निकल यूनिवर्सिटी वाला वीडियो ला नहीं देखे हो त जाके जरूर देखो, वो ह आप मन ला ऊपर आई बटन और नीचे डिस्क्रिप्शन में मिल जाही। त चलो शुरू करथन। त संगवारी हो, नंबर 5 म आथे शहीद हेमचंद यादव विश्वविद्यालय, जेला दुर्ग यूनिवर्सिटी के नाम से जाने जाथे। एहा एक पब्लिक यूनिवर्सिटी हरे, जेकर स्थापना सन 2015 में होए रिहिस हे और एहा हमर छत्तीसगढ़ राज्य के दुर्ग शहर म स्थित हे। त संगवारी हो, नंबर 4 म आथे बस्तर विश्वविद्यालय। एहा एक स्टेट यूनिवर्सिटी हरे, जेकर स्थापना सन 2008 में होए रिहिस हे, जेहा हमर छत्तीसगढ़ राज्य के जगदलपुर म स्थित हवे। त संगवारी हो, नंबर 3 म आथे अटल बिहारी वाजपेयी विश्वविद्यालय, जेला बिलासपुर विश्वविद्यालय के नाम से जाने जाथे। एहा एक पब्लिक यूनिवर्सिटी हरे, जेकर स्थापना सन 2012 में होए रिहिस हे और एहा हमर छत्तीसगढ़ राज्य के बिलासपुर शहर म स्थित हवे। संगवारी हो, नंबर 2 म आथे संत गहिरा गुरु विश्वविद्यालय, जेला सरगुजा यूनिवर्सिटी के नाम से जाने जाथे। एहा एक स्टेट यूनिवर्सिटी हरे, जेकर स्थापना सन 2008 म होए रिहिस हे और एहा हमर छत्तीसगढ़ राज्य के अंबिकापुर म स्थित हवे। त संगवारी हो, नंबर 1 म आथे पंडित रविशंकर शुक्ल यूनिवर्सिटी, जेहा एक पब्लिक यूनिवर्सिटी हरे, जेकर स्थापना छत्तीसगढ़ राज्य के निर्माण से पहिली होए रिहिस हे, मतलब 1964। इहाँ 5000 से ज्यादा स्टूडेंट मन पढ़थे और ये हमर छत्तीसगढ़ राज्य के रायपुर शहर म स्थित हवे और एखर से कई ठक कॉलेज मन जुड़े हुए हवे और एखर जरिए कई ठक कॉलेज मन पढ़ाई भी करवाथे। त संगवारी हो, अगर आप मन ला वीडियो अच्छा लगिस होही तो वीडियो ला लाइक कर दो। अगर आप मन चैनल में नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो।